रेडियो एपा समाचार सियन्ता प्रवाचक द्रुभव भट्टराई सर्वकारण द्वन्दग्रस्त इजरायल वितमानापा विद्यार्थीना स्वदेश प्रत्यान्नाय हाम प्रसिता विमान मि तत्र प्रस्थितम अस्ति अस्तिपूर्व सिंह प्रसाद प्रसादवर्तिनी प्रधानमन्त्री मन्त्री परिषद कार्य मन्त्री परिषद उपवेश विद्यार्थीनाम नेवायु सेवा आरक्षणोड्डयन विमान प्रेषयत्म आसित माध्यमेन परराष्ट्र मन्त्री एनपी साउद स्वयं इजरायल देशम ग विद्यार्थिभि सहव प्रत्यावर्तिस उप पश्चात विधिन संसदीय विषय मन्त्री धनराज गुरूङ अझाप इजरायल द्वन्द्व निपत्य दिवंगता दश विद्यार्थीना ने ने सभा नेपाल आने अतिरिसमय डीएनए मृतकाना जना कोशिका नम्वंशिकशिका तीक्षण प्रभृत्ति कारण अवशिष्ट्रायलसर्व निर्धारिता विधिगत प्रक्रियाण पूर्णन सभा आनस्यन्ती मन्त्री गुरुङ असुचत द्वन्दग्रस्त इरायल विद्यमानै नेपाली नागरिकै अधुनावधि परराष्ट्र मन्त्रलस्थिता अनलाइन सूचना स्वकीय विवरण प्रस्तुत वर्त विवरण प्रस्तुता जनाध्य अष्टाशीतद् जनै नेपाल प्रत्यागन् इच्छित विवरण उल्लिखितमस् परराष्ट्र दिने आयोजित पत्रकार सम्मेल मन्त्रालय प्रवक्ता सेवाल साल पञ्चाता अधि पत्रिका नेपाली नागरिका इजरायल देश सन्ति सुजयन्ती तेसाम विवरण संकलय नेपाल प्रत्यागन्तु इच्छुका नाम जनानाम कृत प्रत्यागमन प्रबन्धना नेपाल सर्वकार सक्रिय स्थिति अवोचत इजरायल विद्यमाना पञ्च्यधि मध्ये द्वन्दग्रस्त इजरायल दक्षिण भागे स्थिता सप्तद विद्यार्थीन मध्यनापत्य मृत नाम एक्क विद्यार्थी यावत सम्पर्कीन वर्तते जनद स्थानीय चिकित्सालय उपचार चिकित्सा चार जायमानस्थतिरिक्त जनदय चिकित्साला बहिर्भूत प्रवक्तालम साह आज्ञापित तस्मा क्षेत्र अवशिष्टौ दौ विद्यार्थिौ पूर्वम सुरक्षित स्थाले स्थानान्तरितौ सम्पर्कहीनी विपिन जोशीना अन्वेषण कार्यलदतअस्ीति पराष्ट्र पर ज्ञापयति अधिकार दुरुपयोगनुसन्धान प्रमुखायुक्त प्रेम कुमार राय संविधान परिवर्तित वश्चास्ता अनुल्य आयोग सम्बद्ध संशोधिता आवश्यकता दर्शयता प्रतिनिधिसभा राज्य व्यवस्था सुशासन सितौ अधिकार दुरुपयोगसन्धानधि संशोधना विधेयकमा आधृत्य हमर्शन आयोग्य प्रम्खायुक्त राई प्राक्तनै अधिनियम विधिभीआ कादनाय काठी सृष्टम अस्ति अवोचत् उप संचार सूचना प्रविधि मन्त्री रेखा शर्मा विधेयक क्रियान्वयन क्रियान्वयनाय बाध्यता सर्जन चाहिँ सर्व प्रतिबद्धोस्ति प्रवत् मन्त्री शर्मा भ्रष्टाचार रोधद्ध कवल आयोग एमआत्मना भ्रष्टाचार नियन्त्रण प्रारभियमि चर्चयन्त अधिकार दुरूपयोगनुसन्धान योगाधिम संशोधयित प्रस्तुत विधेयक सम्बद्धाना सर्वसा पक्षा भावना आत्मसात्त्या समृद्ध विधातव्यमिति प्रत्यपाद विधिन मानवाधिकार सिपत्ति शुद्धकरण निवारण व्यावसायिक वातावरण प्रवर्धन सम्बद्धनियमा संशोधयित निर्धकि पारिवत सिताप्सम अर्पित प्रतिविआर विमर्शनानर विध्मिद पारिम अस्ति उपसमिया परह अर्पित प्रतिवेदन विधेक व्यक्तिगत सञ्चित धनस्य अधिकतम सीमा पञ्चविशा लक्षा निर्धारण त प्रस्तुत प्रस्ताव न स्थापयित सहमति धृता एमेव समित्या द्यूत क्रीडाशाला अन्ताियसी पञ्चकिलोमीटर मितामे सञ्चालि विषय समाविश्य विधेयक प्रृतमस्ति उपवेश विधि संसदीय विषय मन्त्री धनराज गुरूङ भूमि व्यवसाय सहकारी संस्थाबद्ष् आवश्यक विधिषु प्रारूप मन्त्रालय निर्मासते विधि मन्त्र कृष्युपा वर्धनाय तत्र सर्वकारण त विश्वास वर्धयित चर्व कृष्यधिनियम आनेतव्यत्र सांसद बल प्रतिनिधि सभा कृषि सहकारी प्राकृतिक स्रोत समिति समि सिंहपरासादेखि उपष्टेवेश सांसद कृषि व्यवसाय समृद्ध विधा नीतिगत सुधाराय बलम प्रदाय सर्वकारण सर्व कृष्यधिनियम प्रारूप निर्मा विलम्बन प्रति असन्तुष्टि प्रकटन उपवेश सभापति डाक्टर आर्जू राणा कृषि व्यवसाय यूना आकर्षित

राष्ट्रपति रामचन्द्र पौडे प्राविधिक क्षेत्र पर्याप्त मात्रा निवेसन वैज्ञानिकी व्यवस्थापिका जनशक्तिम बलम द काष्ठमण्डप विश्वविद्यालस नेपाल प्रविधि नव प्रवर्तन केन्द्र भएको काभ्री पलाचुक उद्घाटन राष्ट्रपति पौडेला भावि सन्ततिविधियुक्ता विश्वापणे स्थिति विधा राष्ट्रपति पौडे कृष्या स्वास्थ्य ऊर्जा विशिष्टान्सन्धान वि తు బలం ప్రాదాత్ बेप नम् वैध्युत तम्बाकु बट्टिकां संगो स्वर्ण तस्कर आरोप जन चतुष्टय विरुद्ध काष्ठमण्डप जनपद न्यायालय न्यायिक प्रकरण वर्तते पञ्जीकार वर्तटितापराध सीम शुल्क प्रवनसप पूर्वसभामुख कृष्णबहादुर महरा वि पुत्र रेशम बहादुरम राहुल महराविदस्य महराविद पौडेलस्य पौडेलसपुरा निवास बेल्जियम देशीय नागरिक इत्यस्य काष्ठमण्डप बौद्ध निवासी निमा गुरूग्व विरूद्ध न्यायिक प्रकरण पञ्जीकारमिति काष्ठमण्डप जनपदसर्वका अधिवक्तृ कार्यालय प्रमुख सह न्याधिवक्ता अच्युतमणिउपा नेउपाने नेकपा नेकपा एमाले दलस्य अध्यक्ष केपी शर्मा ओली इजरायल देश अवरूद्ध ने सहित अन्य उद्धर्तम शीघ्रातिशीघ्रम उद्धर्त नेकपा हिमालय दलस मधेश प्रदेश समिति समि जनकपुर धाम प्राप्त अध्यक्ष ओली यो हनकपुर विमानस्थल पत्रकार सुद्धग्रस्त क्षेत्र उद्धर्तम नेपार्त अभ्याचत क्रकपा एीकृत समाजवादी दलस्य अध्यक्ष माधव कुमार नेपाल सत्ता घटबन्धन उचित दिशि सञ्चाल स्वस्थ दल प्रियमाण वत भाषत नेकपा एमाजवादी प्रारवस समाजवादी जागरण अभियन अन्तर्गत ह्य बाँके जनपद कोहलपुर स्थाजि जनसभा सम्बोधयन अध्यक्ष सर्वकालीन जनताया दुःख पीडासु केन्द्रितं भूत्वा कार्यम विधातम अनुर्णत जनसभा दलस्य वरिष्ठ नेता पूर्व प्रधानमंत्रीना च झलनाथ खान अलेन महासचिवन घनश्याम भुसालेने च सम्बोधिता आसित इति समाचारः